नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर चैनल राधिका केसरी ब्लॉग में। त कइसे संगवारी हो, आशा करत हों एकदम मस्त हो, सब झन अच्छा हो संगवारी हो। महूँ बढ़िया हों संगवारी हो। त देख सकत हो संगवारी हो, आप मन ए रूप ला देख के आप मन के दिमाग में कुछ आत होही कि आज इतना कइसे सजे वजे हे, ऐसे करके, है ना। तो संगवारी हो, देख सकत हो, आज मैं ये वाला साड़ी ला पहिने हों। आप मन ला कइसे लगिस, अभी आप मन ला कइसे लगत हों, कमेंट करके बताहू, है ना। तो संगवारी हो, देख सकत हो, एला ना मैं है ना ऐसे ही घर में हों त पहिने हों संगवारी हो। का बोलथे, अभी रील्स बनाहूँ करके सोचत रहेंव, तो रील्स यही ला पहन के, साड़ी पहन के बनात हों रील्स, है ना। तो कइसे दिखत मोर लुक हा, आप मन कमेंट करके बताहू। अउ ये देखो, ये देखो, ये मुंदरी, ये देखो संगवारी हो, नेल पॉलिश रेड वाला लगा हूँ, है ना। तो संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस हे मोर लुक हा आज के, आप मन कमेंट करके बताहू। और वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू और चैनल में जे मन नवा हो तो सब्सक्राइब कर दू संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, अभी बने रहो आप मन ब्लॉग में, मैं हा आप मन से रील सील बना के मिलथों, है ना। तो संगवारी हो, मोर बन गे अभी रील सील, है ना। बहुत सारा बना हों संगवारी हो, तीन चार ठन कम से कम बना हों, है ना। तो 2-3 दिन में बनाथों तो अच्छा लगथे। अउ आज थोड़ा साड़ी पहन के बना हों तो एकदम मस्त फील होथे मोला, है ना। तो संगवारी हो, आप मन हा इंस्टाग्राम में भी फॉलो कर सकथो मोला, राधिका नहीं, राधिका के नाम से नहीं है संगवारी हो, इंस्टाग्राम में मोला फॉलो कर सकथो जाके, है ना। तो आप मन ला नाम ला बता देथों, रानू यादव 8612 ऐसे करके हे मोर आईडी हा, है ना। तो वहाँ जाके आप मन जल्दी सर्च मारो और फॉलो करो, और फिर मोर नया नया रील्स आप मन ला देखे ल मिलही, है ना। तो आप मन हा ब्लॉग में बने रहो, वीडियो ला स्किप मत करो संगवारी हो, पूरा देखू, है ना। संगवारी हो, देख सकथो एदे अतना धूप हावे मोर फेस में, देख सकथो संगवारी हो एदे इतना धूप हे। अब ए तरफ देखो, ए तरफ पानी गिरत हे, इही ल कथे संगवारी हो, थोड़ा थोड़ा गिरत हे एकदम, आप मन ला नहीं दिखत होही, है ना। देखो, इही ल कथे बिन मौसम के बारिश करके। अब ए ढान देख न, एकदम देख नहीं सकत हों मैं कैमरा तरफ ला, चिकचिकात हे संगवारी हो। ये देखो, छैया ला तो आप मन देख सकथो मोर फेस में हावे तेला, है ना। तो धूप भी हे, अब ए तरफ थोड़ा थोड़ा से पानी गिरत हे, बिन मौसम के बारिश। देखो संगवारी हो, हो बर्तन वर्तन तो मंजा गे, अब बनाबो चाय। तो चलो संगवारी हो, अभी बनाथन चाय, चाय पिए के इच्छा हो गे, है ना। तो आप मन बने रहो वीडियो में। लाइट ला बार देथन, खिड़की ला खोल देथन। संगवारी हो, ये देखो, अब मैं बनाहूँ चाय, है ना। गंजी, अपन मन गंजी ले लेथन और इसमें अब पानी डाल लेथन संगवारी हो। अब मढ़ाथों मैं गैस में। तो संगवारी हो, आप मन बने रहो। तो संगवारी हो, चाय हमर बनत हे, है ना, देख सकथो एदे। अब मीठा लीम तो पूरा सुखा गे हो, सुखा गे, कइसे करबो? सुखान देन त का होई? फ्रिज में रखबो का? फ्रिज में? नहीं। और? सुखा गे संगवारी हो, ये देखो। आधा वाली नहीं? फ्रिज में रखूं कहीं। डाल डाले हो? फ्रिज में रखूं कहिके सोचत हों संगवारी हो, ये देखो एला, है ना? ओमे का धान डार दे। अभी मैं फ्रिज में डालहूँ, एकदम सुखड़ी हो गे। ते का बोलना चाहत हस? मीठा लीम सुखड़ी हो गे। ये का हे, सुखड़ी होत हे, ठीक हे, एकर रासायनिक हर रहेच रथे। अउ बाकी सब्जी में डाल सकथस, अउ ओला उपयोग कर सकथस। ये सदा दिन हमेशा स्वाद वैसे वैसे रथे, उसने उसने रथे। मतलब सूखा होए के बाद भी। हाँ, तो संगवारी हो में ए गा, एहे रा माँ कुम्हड़ा ला हे करही का ओ? ठुआ करही का? हैं? ठुआ करबे कुम्हड़ा ला? करहूँ बाद में। तो संगवारी हो, हमर कुम्हड़ा हा फरत नहीं है, नार भस ला जान संगवारी हो, ये देखो पूरा नार हा पूरा, देखो ये पूरा सीट भर फैल गए, देखो ये तरफ ला, लेकिन एक ठन भी हमन हा चीखे तक नहीं है संगवारी हो। ये कुम्हड़ा वाला नार भस ला देखना कितना पूरा फटके है संगवारी हो, ये देखो ना माँ, लेकिन कोई काम के नहीं संगवारी हो। अभी हमन हा ठुआ करबो करके सोचत हन। ठुआ काबर करथे हो? फरही कहिके ठुआ करथे संगवारी हो। आप मन जानथो, आप मन हा, मतलब आप मन हा काबर करथो, एला कमेंट करके बताहू, ठीक है? काबर ठुआ करथो तेला, है ना? संगवारी हो, देखो, ए तरफ पूरा झन हा खेत ले आ गे हे। माँ, उल्टा पुल्टा तुमन कैसे करथो बताओ? जब हमन नान नान रहे नहीं संगवारी हो, तो ना एमन ना सांझ मुंधियार के आए। बता, आवत नहीं आओ, आवत नहीं आओ, घर डहर रहन त सांझ मुंधियार के। अउ देखो संगवारी हो, अउ अभी बना, अभी बड़वा इतना जल्दी आ जाथे, उल्टा उल्टा पुल्टा, जैसे कि हमन ह इतना बड़े बड़े हो गेन, लइका मन ह कमाए के लइक हो गेन ना, त उल्टा पुल्टा हो जल्दी आ जाथे। अउ मैं ह अभी रांधे बर हूँ घर में, अउ वो टाइम जे टाइम में पढ़ाई करत रहे हो ना, तो वो टाइम ना एमन ना वहाँ सांझ मुंधियार ले मैं ह रांध गढ़ के तैयार हो जाऊँ, स्कूल ले आके बर्तन भाड़ा सब मांजो, फिर भी ना एक जुआर कमा। एमन ह बिल्कुल हे नहीं करे। अब दिन भर कमात हे त कतिक जान ले कमा। त दिन भर तो पापा भी कमात रहिसे, नहीं कमात रहिसे ओ टाइम, फिर भी एकदम सांझ मुंधियार ले आए संगवारी हो। तो हमन ह, मतलब हमन देखत रहन शाम तक ले एकदम, है ना? नहीं है को कनी को छीती से। हाँ। वो आ बड़ा विचित्र है गा, गिलास में देबे करे, एक कान दे दे। तो ढाल लेन त रे। ढाल ले कप के। अउ इतने ही ये चाय। देखो संगवारी हो। छना है, छना है, कैसे? ये देखो संगवारी हो, मोर बर कतना कन चाहिए। एला पीना हो, एला मैं उला हूँ तहन। वो नहीं ढाल के, वो हाँ, अउ हे? हाँ। ले त दे। तो देखो संगवारी हो, हमन पियत हन सब झन मन चाय। ये देखो चाय बन गे, दूध चाय, दूध चाय। तब नहीं जाके सही शक्कर वक्कर। ये मन कैसे दिखथे हो? ये छाना है ना? छंदाए हो, इसने दिखथे, ये चाय है। ए ना दूध ह खराब टाइप के है, अभी लाने हस ते हा। काकर गले ला? बढ़िया गले ला। खराब टाइप के है, लेकिन मैं भी अभी पिए हूँ ना, तहे लगिसे, फटे सही। रहन दे ना। रहन दे, बाद में। तो आप मन ला एक चीज दिखात हों, ये देखो संगवारी हो, हमर चिरैया पेड़ ला देखो, फूल मन भी मुरझा गे हे अउ पत्ता मन भी मुरझा गे हे। ये देखो पूरा इतना घाम हे कि आदमी मन भी मुरझा गे हे। ये देखो आदमी मन भी मुरझा गे। कैसे नहीं मुरझाबो संगवारी हो, घाम में यहाँ तक आज घाम करत हे, चरचरात ले आँखी कान खुसर गे संगवारी। अउ तुँहर तरफ हवे त नहीं हे, कतना घाम होथे। डाहर त नहीं हे संगवारी हो घाम, ते कमेंट करके बताहू जल्दी जल्दी। भरता बनाओ। संगवारी हो, इतना सारा भांटा हे, एकर में हाँ अभी शाम के सब्जी में भरता बनाहूँ, है ना। कोचरहा कोचरहा हो गए वो। देख के काटबे कड़हा। हाँ, कड़हा निकलही हे, देखबे आधा। हाँ। तो संगवारी हो, इतना पूरा खराब निकलिस हे, देखो अब्बड़ सारा दिखा दिस हे, अउ आधा खराब निकलिस हे अउ आधा हा ठीक निकलिस हे, है ना। तो देखो इतना ही साफ सुथरा हे संगवारी हो, अच्छा रहिस हे, अउ ये हा पूरा खराब निकले हे। देखो बहुत सारा दिखा दिस भांटा हा, लेकिन इतना ही अच्छा निकलिस हे। देखो कैसे करत हस? ए दे, ओ फूल पेड़ ला साफ करत हूँ, कांदी कचरा ला। ऐसे का? त बड़ दिन में फुर्सत मिलिस, वो इसने पड़े रहिस हे तो। कैसे करबे तो, कुछ नहीं कर सकत। या। केहे नहीं हस मोला तो। घर में रही का केहे वाले बात हे गा। आँखी में दिखिस कर दिस। ये देखो संगवारी हो। कैसे संगवारी? ए तरफ देखो, हमर गोंदा कितना बड़े बड़े हो गए हे, मस्त, एकदम सुंदर। केहे का बात हे संगवारी हो, फूलही तहाने गोंदा फूल कर कैसे तीर तीर में ही संगवारी हो। एकर मस्त देखी ना, लइका मन आ रहिस हे पिछले साल बड़ के। वो साल बोरिंग कर रहिस हे, बोरिंग। जेमन में। ए ह तो नानेच नान हे, ओकर के रब्बड़ बाढ़ गे ता। तो ये पटलाहा हे नहीं तो जमीन ह पटलाहा हो गे हे। ये तेकर कारण हे बाढ़त नहीं हे। गहन बोइर मन ह, जेमन नहीं मन ला लगा हूँ, जागी नहीं जा। दवाई छींचहूँ। कामा ला लगा हस? चुचुटिया जागी त सही। चुचुटिया बीजा ला? एदे चुचुटिया हरे का होई दे? हाँ। एके ठन बस हे का? त वो काबर उखानथे? बंद ला। ये देखो संगवारी हो, ए तरफ खट्टा भाजी थोड़ा थोड़ा बोआ हे। चेज भाजी त हमन खाबेच नहीं करे हन ना। वहाँ दे, वहाँ भिंडी पेड़ एक ठन हे वो। एक ठन तोड़े दे। या, ये देखो संगवारी हो, ये देखो एक ठन भिंडी फरे हे। अब एक ठन ला माँ एक दिन तोड़े हो कथे, सुग्घर दिखथे, एक नंबर के। हमर बाड़ी में ज़्यादा कुछ नहीं है संगवारी हो, ए साल नहीं बोए रहिस हे ज़्यादा नमा। चलो, आप मन बने रहो, वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, और वीडियो में मोर नया हो ते मन सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो, है ना। संगवारी हो, हमर सुकू ला देखो, देखो, ए टूरा ल देखो, ए टूरा ल देखो, चटई चा दिन भर तोर तो। चल रे, मम्मी का जाबे करे, वहात दे तोर मम्मी है, वहात दे तोर मम्मी आए, देख वहात दे, वहात दे। ते कैसे देखथस रे? भोको चान, भोको चान, ऐ। हाथ। डराथे भी डिंगू बतर के हा। डराथस?